ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। लोकसभा चुनाव के सातवां अउ आखिरी चरण म आज सात राज्य अउ एक ठिन केंद्र शासित प्रदेश के 59 निर्वाचन क्षेत्र म वोटिंग होइस। सातवां चरण म उत्तर प्रदेश अउ पंजाब म 13-13, पश्चिम बंगाल म नौ, बिहार अउ मध्य प्रदेश म आठ-आठ, हिमाचल प्रदेश के सबो चार, झारखंड म तीन अउ केंद्र शासित प्रदेश चंडीगढ़ के एकमात्र संसदीय सीट बर वोट डाले गिस। लोकसभा चुनाव के चलत अवइया 23 मई के प्रदेश के सबो 11 ठिन संसदीय क्षेत्र मन म तगड़ा सुरक्षा व्यवस्था के बीच वोट के गनती होही। ए बारे म रईपुर के जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर बसवराजु एस ह काली रईपुर म मतगणना के तियारी बारे म जायजा लीन अउ संगे बतइन कि 23 मई के बिहनिया 8 बजे ले वोट के गनती शुरू हो जाही, जेमा आगू डाक मतपत्र के गनती होही। एखर बाद 8:30 बजे ले इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, ईवीएम म दरज वोट के गनती होही। ओमन बतइन कि रईपुर लोकसभा के सात ठिन विधानसभा क्षेत्र के मतगणना रईपुर म अउ दू ठिन विधानसभा क्षेत्र के मतगणना बलौदाबाजार म होही। मतगणना बर 14 ठिन टेबल लगाए जाही। हरेक टेबल म एक झिन गणना सुपरवाइजर अउ एक झिन गणना सहायक रइही। उहें, भारत निर्वाचन आयोग डहार ले माइक्रो ऑब्जर्वर ह मतगणना के कार्रवाई ऊपर नजर राखही अउ हरेक राउंड के रिजल्ट के जानकारी चुनाव आयोग के प्रेक्षक ल दिही। दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल मन ह दू झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। एमा ले एक झिन माओवादी ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बतइन कि डिस्ट्रिक्ट रिजर्व ग्रुप, डीआरजी, अउ बारसूर पुलिस के संघरा टीम ह सर्चिंग बर निकले रिहिस, तभे मंगनार क्षेत्र म घेराबंदी करके ए माओवादी मन ल पकड़े गिस। उहें, एखर मन तीर ले पटाखा बम अउ बैनर पोस्टर बरामद करे गे हे। पुलिस अधीक्षक ह बतइन कि ए दूनों झिन माओवादी ल अदालत म पेश करे बाद उहां ले जेल भेज दे गे हे। प्रदेश म स्कूली लइका मन के जाति अउ निवास प्रमाण पत्र बनाए बर 4 जून ले 25 जून के भीतरी विशेष शिविर लगाए जाही। एखर ले स्कूली लइका उंखर महतारी बाप मन ल सरकारी ऑफिस के चक्कर लगाए के जरूरत नइ पड़ही। ए बारे म रायपुर संभाग के आयुक्त जीआर चुरेंद्र ह सबो जिला कलेक्टर मन ल शिविर लगाए के निर्देश दीन। ओमन किहीन कि ए शिविर ले विभागीय अधिकारी मन ल घलो ए बारे म काम करे म सहूलियत होही, संगे साफ सुफा कामकाज घलो होही। संभागीय आयुक्त ह बतइन कि एखर बर खासतौर म गंवई जगह म मुनादी करा के आरओ यानी सूचना दे बर केहे गे हे। उहें, शहरी इलाका मन म कई ठिन प्रचार माध्यम के जरिया ले सूचना दे जाही। ए दौरान ओ जगह के सबो शिक्षक मन के संगे सरपंच, ग्राम पंचायत सचिव, पटवारी अउ संबंधित नगरीय क्षेत्र म निकाय के कर्मचारी मन ल कागजात अउ रिकॉर्ड समेत उहां रेहे के निर्देश घलो दे गे हे। ए अभियान के दूसर चरण म 25 जून ले 7 जुलाई भीतरी दुबारा शिविर लगाए जाही, जेमा पहली चरण म प्रमाण पत्र बनाए म छूटे लइका मन के प्रमाण पत्र बनाए जाही। प्रदेश म ए बेरा तेंदूपत्ता सकेले के काम जोर शोर ले चलत हे। अब तक ले करीबन 10,28,000 मानक बोरा तेंदूपत्ता सकला गे हे, जउन ह कुल लक्ष्य के 62 प्रतिशत हरय। अपर मुख्य सचिव सीके खेतान ह बतइन कि जिला समिति मन ल अब तक सकेले के काम बर तीन किस्त म 460 करोड़ रुपया के राशि दे दे गे हे। जांजगीर चांपा जिला म बीते रतिहा होय रोड एक्सीडेंट म एक झिन नान्हे लइका समेत तीन झिन मनखे के मउत होगे। उहें, पांच झिन आने मनखे गंभीर रूप ले घायल होगे हें। गंभीर रूप ले घायल मनखे मन ल इलाज खातिर रायगढ़ पठोय गे हे। मिले जानकारी मुताबिक, ए सबो झिन मन एक ठिन बिहाव नेवता ले चार पहिया गाड़ी म सोठी गांव लहुटत रिहीन, तभे डभरा तीर कैप्सूल गाड़ी ह एखर मन के गाड़ी ल टक्कर मार दीस। प्रदेश म पाछू विधानसभा चुनाव के दौरान चर्चित सीडी कांड म शिकायतकर्ता रहे प्रकाश बजाज ल आज रायपुर पुलिस ह एक ठिन आने मामला म गिरफ्तार करे हे। एखर ऊपर एक झिन माईलोगिन ह छेड़खानी के आरोप लगाए हे। ए माईलोगिन के आरोप हे कि प्रकाश बजाज ह पाछू कई दिन ले ओखर संग छेड़खानी करत रिहिस, फेर मना करे ले ओला धमकी घलो दे गे रिहिस। सुनइया मन ल बता दन कि समसामयिक विषय पर आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ह लोकसभा चुनाव के चलत 23 मई के होवइया वोट के गनती ऊपर केंद्रित रइही, जेमा मतगणना के प्रक्रिया कइसन होथे, मतगणना हाल म कोन-कोन जा सकत हे अउ वोट के गनती के दौरान वीवीपैट के पर्ची मन ल घलो गनती करे जाथे कि नइ जाय, ए सब बारे म जादा जानकारी जाने बर आकाशवाणी समाचार ह गोठबात करे हे मुख्य निर्वाचन पदाधिकारी सुब्रत साहू ले। ए गोठबात के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले होही। एला प्रदेश स्थित आकाशवाणी के सबो केंद्र एके संघरा रिले करही। अंतर्राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय संग्रहालय दिवस के मौका म काली रईपुर के महंत घासीदास सभागार म व्याख्यान कार्यक्रम होइस। ए मौका म भारतीय पुरातत्व सर्वेक्षण के पूर्व संयुक्त महानिदेशक डॉक्टर एस.बी. ओटा ह किहीन कि संग्रहालय ल शिक्षण संस्थान के रूप म बउरे जाना चाही। ओमन संग्रहालय म उहें के संस्कृति ल आगू बढ़ाए तइसन कार्यक्रम बेरा-बेरा म राखे के बात घलो किहीन। ए मौका म छत्तीसगढ़ के पुरातत्वविद पद्मश्री अरुण कुमार शर्मा समेत आने पुरातत्ववेत्ता अउ गणमान्य नागरिक मौजूद रहिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।